আসসালামু আলাইকুম রহমতুল্লাহি আবরাকাতু। প্রিয় তালিবুল ইলম ভাইয়েরা, ইতিপূর্বের ক্লাসে আমরা নামাজ পড়ার তরিকা সম্পর্কে জেনেছিলাম। আজকে আমরা নামাজের সাথে সংশ্লিষ্ট আরও দুইটা প্রশ্নও জানব। 23তম ক্লাসে সবাইকে স্বাগত জানাচ্ছি। চলো আমরা আজকের ক্লাস শুরু করে দিই। আজকে আমরা জানব তাশাহুদের মাঝে কিভাবে বসতে হয়। তাশাহুদ মানে যখন তাশাহুদ পড়তে হয় দুই সিজদার মাঝে, সরি, দুই রাকাতের পরে যে তাশাহুদ পড়তে হয় তখন কিভাবে বসতে হবে, তাশাহুদ বা বৈঠকে কিভাবে বসতে হয় সেটা জানবো। এবং জানবো মুক্তাদি ইমাম মুনফারিদের নামাজে কোনো পার্থক্য আছে কিনা। চলো আমরা পড়ি। সওয়াল, दोनों सजदों के दरमियान में दोनों सेजदार माझे दोनों सेजदों के दोनों सेजदार दरमियान में माझे दोनों सेजदों के दरमियान में दोनों सेजदार माझे और तशहुद पढ़ने की हालत में एवं तशहुद পড়ার অবস্থায় किस तरह बैठना चाहिए, কিভাবে বসা উচিত। दोनों सिजदों के दरमियान में दोनों सिजदार माझे और तशहुद पढ़ने की हालत में एवं तशहुद পড়ার অবস্থায় किस तरह बैठना चाहिए, কিভাবে বসা উচিত। जवाब उत्तर, दाहिना पाँव खड़ा रखो और उसकी उंगलियां किबले की तरह रहे। उत्तर, दाहिना पाँव ডান পাও খাড়া রাখো, ডান পাও দাঁড় করিয়ে রাখো। খাড়া রাখো মানে দাঁড় করিয়ে রাখো। ডাহনা পাও খাড়া রাখো, ডান পা দাঁড় করিয়ে রাখো। আর উসকে উঙ্গুলিয়া কেবলে কি তরহ রাহে, এবং তার আঙ্গুলগুলো কেবলার দিকে থাকবে। মানে ডান পায়ের আঙ্গুলগুলো কেবলার দিকে থাকবে। নামাজে যেভাবে ডান পা রাখো ওইভাবে। উসকি আঙ্গুলিয়া উঙ্গুলিয়া উঙ্গুলিয়া, এখানে আঙ্গুলিয়া না উঙ্গুলিয়া, আলিফে পেশ দিয়ে উঙ্গুলিয়া মানে আঙ্গুলগুলো কেবলে কি তরহ রাহে, কেবলার দিকে থাকবে। और बायां पाँव बिछाकर एवं बाम पा बिछिए, बायां पाँव बाम पा बिछाकर बिछिए उस पर बैठ जाओ, এরপর বসে যাও। বাম পা বিছিয়ে তারপর বসে যাও। बैठने की हालत में বসা অবস্থায় हाथ घुटनों पर रखो, हाथ হাঁটুর উপর রাখনে चाहिए, রাখা উচিত। बैठने की हालत में বসা অবস্থায় हाथ घुटनों पर, हाथ হাঁটুর উপর রাখনে चाहिए, রাখা উচিত। বসা অবস্থায় হাত হাঁটুর উপর রাখা উচিত। এরপর সওয়াল, ইমাম और मुनफरिद, अच्छा एक बार আমি পুরোটা পড়ে দেই। सवाल, दोनों सजदों के दरमियान में दोनों सिजदार মাঝে और तशहुद पढ़ने की हालत में এবং তাশাহুদ পড়ার অবস্থায় किस तरह बैठना चाहिए, কিভাবে বসা উচিত। जवाब, दाहिना पाँव खड़ा रखो, ডান পা দাঁড় করিয়ে রাখো। और उसकी उंगलियां किबले की तरह रहे, এবং তার আঙ্গুলগুলো কেবলার দিকে থাকবে। और बायां पाँव बिछाकर এবং বাম পা বিছিয়ে उस पर बैठ जाओ, তারপর বসে যাও। बैठने की हालत में বসা অবস্থায় हाथ घुटनों पर रखने चाहिए, हाथ হাঁটুর উপর রাখা উচিত। सवाल, प्रश्न, इमाम और मुनफरिद और मुक्तदी की नमाजों में कुछ फ़र्क है, होता है या नहीं। ইমাম এবং মুনফারিদ এবং মুক্তাদি কি নামাজু মে, মুক্তাদির নামাজের মধ্যে কুছ ফারাক হোতা হে, কোনো পার্থক্য হয়, ইয়া নেহি, নাকি পার্থক্য হয় না। মানে ইমাম, মুক্তাদি এবং মুনফারিদের নামাজের মধ্যে কোনো পার্থক্য হয় নাকি হয় না, মানে তাদের নামাজে কোনো পার্থক্য আছে কি নাই। ইমাম কাকে বলে, যে নামাজ পড়ায়, তাই না। আর মুক্তাদি হলো ইমামের পেছনে যে মানুষজন নামাজ পড়ে জামাতে, তারা মুক্তাদি। আর মুনফারিদ হলো একাকী যে নামাজ পড়ে, চাই ইমাম হোক মুক্তাদি হোক। নামাজ শেষ করার বা ফরজ নামাজের পরে তারা একাকী নামাজ পড়ে না, সুন্নত পড়ে। আবার কখনো কখনো ফরজ নামাজও আমরা একাকী পড়ি। তো এই একাকী নামাজ যে পড়ে তাকে মুনফারিদ বলে। তো তাদের তিনজনের নামাজে কোনো পার্থক্য আছে কি নাই, এ ব্যাপারে আমরা এখন পড়ব। আচ্ছা চলো। जवाब उत्तर, हाँ है। इमाम और मुनफरिद और मुक्तदी की नमाज में थोड़ा सा फ़र्क है। হ্যাঁ, ইমাম মুনফারিদ এবং মুক্তাদির নামাজে কিছু পার্থক্য আছে। থোড়া সা ফর্ক হে, কিছু পার্থক্য আছে। हाँ, इमाम और मुक्तदी और मुनफरिद और मुक्तदी की नमाज में थोड़ा सा फ़र्क है। হ্যাঁ, ইমাম মুনফারিদ এবং মুক্তাদির নামাজে কিছুটা পার্থক্য আছে। থোড়া সা মানে কিছুটা, ফর্ক হে পার্থক্য আছে। ও ফর্ক ইয়ে হে, ওই পার্থক্য এই। ও ফর্ক ইয়ে হে, ওই পার্থক্য এই कि इमाम और मुनफरिद पहले रकात में सना के बाद, ইমাম এবং মুনফারিদ, ইমাম এবং কে, একাকী নামাজ আদায়কারী মুনফারিদ। আমি মুনফারিদই বলবো, মুক্তাদি বলবো, তোমরা বুঝে নিবে। মুনফারিদ মানে একাকী নামাজ পড়ছে, জামাতে না, ফরজ নামাজ। আর ইমাম মুক্তাদিকে যে জামাতের সাথে নামাজ পড়ছে।
যে জামাতের সাথে নামাজ পড়ছে তাকে কি বলা হয়? মুক্তাদি। এই এদেরকে জাগাও না, কিরে সব ঘুমায় আছে, 50 বেজে গেছে। अच्छा एरपर इमाम और मुनफरिद पहले रकात में साना के बाद इमाम एवं मुनफरिद प्रथम रकाते सानार पर आउज़ बिल्लाह और बिस्मिल्लाह पढ़कर अल्हम्दु शरीफ और सूरा पढ़ते हैं। ताहले इमाम एवं मुनफरिद प्रथम रकाते पहले रकात में प्रथम रकाते साना के बाद सानार परे आउज़ बिल्लाह और बिस्मिल्लाह आउज़ बिल्लाह एवं बिस्मिल्लाह पढ़कर पढ़े अल्हम्दु शरीफ और सूरा पढ़ते हैं एवं सूरा पढ़े अल्हम्दु शरीफ एवं सूरा पढ़े। তাহলে ইমাম এবং মুনফারিদ প্রথম রাকাতে সানার পরে আউজুবিল্লাহ এবং বিসমিল্লাহ পড়कर পড়ে আলহামদু শরীফ এবং सूरा पढ़े और दूसरी रकात में बिस्मिल्लाह और अल्हम्दु शरीफ और सूरा पढ़ते हैं एवं द्वितीय रकाते बिस्मिल्लाह एवं अल्हम्दु शरीफ एवं आरेकटा सूरा पढ़े। मगर मुक्तदी को सिर्फ पहली रकात में साना पढ़कर किन्तु मुक्तादी जे इमामेर पेछने नामाज पढ़े इक्तेदा करे मुक्तादी को सिर्फ मुक्तादीर शुधु पहली रकात में साना पढ़कर प्रथम रकाते साना पढ़े दोनों रकातों में चुपका खड़ा रहना चाहिए चुप करे दाड़िये थाका उचित चुपका खड़ा रहना चाहिए चुप करे दाड़िये थाका उचित रहना चाहिए खड़ा थाका दाड़िये थाका उचित। आबार पढ़ছি मगर मुक्तदी को सिर्फ पहली रकात में किंतु मुक्तदी के शुद्ध प्रथम रकाते साना पढ़कर साना पढ़े दोनों रकातों में उभय रकाते चुपका खड़ा रहना चाहिए चुप करे दाड़िये थाका उचित। अर्थात मुक्तदी से दोनों रकाते कोनो सूरा पढ़बे ना सूरा मिलाबे ना शुधु प्रथम रकाते साना पढ़बे बस तार जन्य एतटुकुई और पुरो समय से चुप करे दाड़िये थाकबे। तो एटा हलो एकटा फाराक इमाम मुक्तादी प्रथम राकात द्वितीय राकात उभय राकाते सूरा पढ़े सूरा फातिहा पढ़े और सूरा मिलाय आउजुबिल्लाह बिस्मिल्लाह पढ़े किन्तु मुक्तादी एगुलो किछुई करबे ना शुधु साना पढ़बे एकटा पार्थक्य गेल। दूसरा फर्क ये है द्वितीय पार्थक्य हलो एई कि रुकू से उठते वक्त रुकू थेके उठार समय इमाम और मुनफरिद समी अल्लाहु लिमान हामिदा कहते हैं। रुकू थेके उठार समय इमाम एवं मुनफरिद समी अल्लाहु लिमान हामिदा बोले। दूसरा फ़र्क ये है द्वितीय पार्थक्य फ़र्क एने फाराक बोलो ना आबार दूसरा फ़र्क द्वितीय पार्थक्य ये है এই कि रुकू से उठते वक्त रुकू थेके उठार समय रुकू से उठते वक्त रुकू थेके उठार समय इमाम और मुनफरिद इमाम एवं एकाकी नामाज आदायकारी सामी अल्लाहु लिमान हामिदा कहते हैं सामी अल्लाहु लिमान हामिदा बोले और मुनफरिद तस्मी के बाद और एखाने आमी बार बार बोली आवार बोलबा ना क्यों और बोलते होबे और मुनफरिद तस्मी के बाद एवं मुनफरिद तस्मी के साथ तहमीद भी कहकर कह सकता है। मुनफरिद एकाकी नामाज आदायकारी तस्मी के साथ तस्मीर साथे साथे तहमीद भी कह सकता है तहमीद बोलते पारे। अच्छा ताहले इमाम साहेब रुकू थेके ओठार समय कि बोलबे तस्मी पढ़बे मानी तहमीद पढ़बे रब्बाना लाकाल हामद सरि तस्मी पढ़बे सामी अल्लाहु लिमान हामिदा पढ़बे और मुनफरिद तस्मीर साथे साथे तहमीद पढ़बे। एखाने कि पढ़ेछिलाम दूसरा फ़र्क यह है रुकू से उठते वक्त रुकू थेके उठार समय इमाम और मुनफरिद सामी अल्लाहु लिमान हामिदा कहते हैं सामी अल्लाहु लिमान हामिदा बोले मानी इमाम और मुनफरिद तस्मी पढ़े और मुनफरिद तस्मी के साथ तहमीद भी कह सकता है तस्मीर साथे साथे तहमीद बोलते पारे मानी रब्बाना लाकाल हामद बोलते पारे। इमाम रब्बाना लाकाल हामद बोलबे ना मुक्तादी सामी अल्लाहु लिमान एकाकी नामाज आदायकारी सामी अल्लाहु लिमान हामिदा पढ़बे साथे जदि चाय रब्बाना लाकाल हामद पढ़ते पारे। मगर किंतु मुक्तादी को सिर्फ रब्बाना लाकाल हामद कहना चाहिए मुक्तादी को मुक्तादीर सिर्फ शुधु रब्बाना लाकाल हामद कहना चाहिए बोला उचित किंतु मुक्तादीर शुधु रब्बाना लाकाल हामद बोला उचित। मगर मुक्तादी को सिर्फ रब्बाना लाकाल हामद कहना चाहिए मुक्तादी शुधु रब्बाना लाकाल हामद बोला उचित अर्थात मुक्तादी की पढ़बे तस्मिया ताहमीद पढ़बे शुधु तार जन्य तस्मी पढ़ते होबे ना। तो प्रिय तालिबुल इलम भाइयेरा आजके এই পর্যন্ত আমরা পরবর্তী ক্লাস 24তম ক্লাস এবং আমাদের তালিমুল ইসলাম প্রথম খণ্ডের সর্বশেষ ক্লাস আমরা পড়ব পরবর্তী ক্লাসে আগামীকাল ইনশাআল্লাহ। তো আমি শেষ করার আগে পুরো দর্শটা একবার পড়ে দিচ্ছি সহি সালিস
উচ্চারণ করব বিশুদ্ধভাবে এবং এটার অর্থও বলবো। তোমরা মনোযোগ দিয়ে শুনবে। চলো পড়ি। সওয়াল প্রশ্ন, ইমাম और मुनफरिद और मुक्तदी, আচ্ছা এর আগে থেকে सवाल प्रश्न, दोनों सजदों के दरमियान में उभय सिजदार माझे और तशाहुद पढ़ने की हालत में एवं तशाहुद पढ़ार अवस्थाয় মানে আত্তাহিয়াতু পড়ার অবস্থায় किस तरह बैठना चाहिए, কিভাবে বসা উচিত। जवाब, दाहिना पाँव खड़ा रखो और उसकी उंगलियां किबले की तरह रहे। खड़ा रखो, ডান পাও দাঁড় করিয়ে রাখো और उसकी उंगलियां किबले की तरह रहे এবং তার আঙ্গুলগুলো কেবলার দিকে থাকবে। और बाया पाओ बिछा कर एवं बाम पा बिछिए उस पर बैठ जाओ, তার উপর বসে যাও। बैठने की हालत में বসা অবস্থায় হাত ঘাটনু पर रखने चाहिए, হাত হাঁটুর উপর রাখা উচিত। एरपर सवाल प्रश्न, इमाम और मुनफरिद और मुक्तदी की नमाजों में इमाम मुनफरिद एवं मुक्तदीर नामाजेर मध्य कुछ फर्क होता है या नहीं, कोनो पार्थक्य है नाकि है ना। जवाब, उत्तर, हाँ, इमाम और मुनफरिद और मुक्तदी की नमाज में थोड़ा सा फर्क है। इमाम मुनफरिद एवं मुक्तदीर नामाजे किछुटा पार्थक्य आछे। ओ फर्क ये है कि ওই পার্থক্য হলো এই যে ইমাম और मुनफरिद पहले रकात में साना के बाद इमाम एवं मुनफरिद प्रथम राकाते सानार परे आउज़ुबिल्लाह और तस्मिया पढ़कर आउज़ुबिल्लाह एवं तस्मिया बिस्मिल्लाह पढ़े और बिस्मिल्लाह पढ़कर एवं बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम पढ़े अल्हम्दु शरीफ और सूरा पढ़ते हैं, अल्हम्दु शरीफ एवं सूरा पढ़े। और दूसरी रकात में एवं द्वितीय रकाते बिस्मिल्लाह और अल्हम्दु शरीफ और सूरा पढ़ते हैं, बिस्मिल्लाह अल्हम्दु शरीफ एवं आरेकटा सूरा पढ़े। मगर मुक्तदी को सिर्फ पहली रकात में, किंतु मुक्तदीर शुद्ध प्रथम रकाते साना पढ़कर साना पढ़े दोनों रकातों में चुपका खड़ा रहना चाहिए, चुप करे दाঁড়িয়ে থাকা उचित। दूसरा फ़र्क ये है कि द्वितीय पार्थक्य এই যে रुकू से उठते वक्त, रुकू থেকে ওঠার সময় इमाम और मुनफरिद समी अल्लाहु लिमन हामिदा कहते हैं, इमाम एवं मुनफरिद समी अल्लाहु लिमन हामिदा बोले। और मुनफरिद तस्मी के साथ तहमीद भी कह सकता है। मुनफरिद तस्मीर साथे तहमीद रब्बाना लाक समी अल्लाहु लिमन हामिदार साथे रब्बाना लाकाल हामदो बोलते पारे, कह सकता है बोलते पारे। मगर मुक्तदी को सिर्फ रब्बाना लाकाल हामद कहना चाहिए, किंतु मुक्तदीर शुद्ध रब्बाना लाकाल हामद बोला उचित। প্রিয় তালিবুল ইলম ভাইয়েরা, আশা করি তোমরা ভালোভাবে ক্লাসটা ধরতে পেরেছো, বুঝতে পেরেছো। যদি কোথাও অস্পষ্টতা থাকে অবশ্যই যোগাযোগ করবে, ইনশাআল্লাহ সমাধানের চেষ্টা করা হবে। তো দেখা হচ্ছে পরবর্তী ক্লাসে এবং সর্বশেষ ক্লাসে। সে পর্যন্ত ভালো থাকো, সুস্থ থাকো আর আমাদের সাথেই থাকো। আর যদি পারো আমাদের তালিমুল ইসলাম একাডেমির প্রচার প্রসার করবে। আল্লাহ তাআলা তোমার এলমে আমলে বরকত দান করুক। ভালো কাজের প্রচার করলে আল্লাহ তাআলা ওই ভালো কাজকারীর মতো সমপরিমাণ সওয়াব দিবে। মানদাল্লা আলা খাইরিন ফাহুয়া কাফাইলিহি, যে ব্যক্তি ভালো কাজের পথ দেখায় সে ভালো কাজকারীর মতো সওয়াব পায়। আমাদের এই তালিমুল ইসলাম একাডেমিতে কেউ এসে যদি পড়াশোনা করে তাহলে নিশ্চয়ই তার সওয়াব হবে। আর তুমি এই যে তাকে বলে দিলা, দাওয়াত দিলা আমাদের এখানে আসার জন্য, এই দাওয়াত দেওয়ার কারণে সে এসে যত আমল করবে তার পুরোপুরি সওয়াব তুমি পাবা, কিন্তু তার সওয়াব থেকে কিছুই কমানো হবে না। আল্লাহ তাআলা সবাইকে আমলের তৌফিক দান করুন। আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহি ওয়া বারাকাতুহু।